गरियाबंद जल संसाधन विभाग के अंतर्गत विकासखंड छुरा, ग्राम जामली पटसिवनी के किसान मन गरियाबंद जिला मुख्यालय पहुंच के अपन गुहार लगाइस। उंखर कहना हे के कोटरी नाला जलाशय ले कई बछर ले जलाशय से पानी सीपेज होवत रहिस, तेला वर्तमान म गेट म कचरा डाल के ताला लगा दिए गए हे, जिहां ले लगातार 2 फीट पानी बहत रहिस, जेकर ले फसल लिए जावत रहिस, वो अब तक पूरा तरीका ले बंद हो गए हे। कोटरी नाला जलाशय म पर्याप्त मात्रा म पानी हे। अभी वर्तमान म 20 फीट पानी के भराव हे। ग्रामीण मन के कहना हे के एसडीओ इंजीनियर इहां अपन मनमानी करत हे, उंकर द्वारा सही जानकारी नइ देहे जात हे। फिंगेश्वर जाथे त मुलाकात नइ करय, जेकर चलत गरीब किसान बहुत परेशान हे। ग्रामीण मन के कहना हे, उंकर समस्या अगर अधिकारी नइ सुनही त कोन सुनही? हम लोग पानी की मांग करने के लिए आए हैं, क्योंकि हमारे कोटरी नाला जलाशय में दो गेट है। दो गेट में हमारा बड़ा गेट पड़ता है, उसमें हमेशा सिंचाई का पानी, वो अपना झरना हमेशा चलता रहता है। वो आज के डेट में वो हमारी फसल बोआ चुकी है, क्योंकि 80 एकड़ लगभग आज सूखा के चपेट में आ रहा है, मर रहा है, क्योंकि वहाँ कचरा डाल के ताला लगा दिया गया है। हम लोग एसडीओ के पास गुहार किए, इंजीनियर के पास गुहार किए, लेकिन कोई आज तक के कोई सुनाई ही नहीं हो रहा है, इसलिए हम लोग गरियाबंद ऑफिस आए हैं। रुकत हन एक छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।